जय जोहार संगवारी हो, आज छत्तीसगढ़ी थाली में का बनाए हों देख सकथो। ये दे गरमा गरम भात हे और ये चेज भाजी, अदौरी बरी के स्पेशल साग और गरम गरम दाल, प्याज, आमा की चटनी। ये देख सकथो संगवारी हो, चेज भाजी और अदौरी बरी के स्पेशल साग या चूर के एकदम रेडी हो गए हे खाने के लिए। तो आ जाना बिल्कुल बासी संग, इतना मिठाथे संगवारी हो, चेज भाजी अदौरी बरी के साग हा, मैं का ही बताऊं, स्वाद ला एकदम यम्मी लग जथे, है ना। नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, डुबकी कड़ी के सुवाद ह भैया, नंदा जाही का। चेचे भाजी अउ अदौरी बरी के साग ह नंदा जाही का। त जय जोहार संगवारी हो, आज ना सब्जी में, खाना में का बनावत हों बता? ये चेज भाजी अदौरी बरी के स्पेशल साग बनाहूँ छत्तीसगढ़िया स्टाइल में। जे कोन कोन ला पसंद हे चेज भाजी अदौरी बरी के साग ह, कमेंट करके बताहू, है ना। बिल्कुल आ जाना हमर घर खाए बर, है ना, त ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, तेल ह मस्त से गरम हो गए, त ये अदौरी बरी ला बढ़िया तल के निकाल लेथन। पहले तल के निकाल लेना है अदौरी बरी ला, है ना, मस्त लाल के होत ले। ज्यादा लाल नहीं तलना है, नहीं ते स्वाद ह ओतेक नहीं आए। ये दतने पन तल लेना है। ये देख सकथो, तल के अब निकाल लेथन। ये देखो संगवारी हो, चेज भाजी अउ अदौरी बरी के स्पेशल साग बनात हों छत्तीसगढ़ी स्टाइल में। अउ तेल ह मस्त से गरम हो गए, त एमा डाल देथन मिर्चा। ये देखते मिर्चा ह भुंजा गे हे, एमा लहसुन ला डाल देथन। ये प्याज इसने बनाहूँ संगवारी हो, खरखराथे तो होत ले हल्का हल्का ये दे प्याज ला मस्त से भूंज लेना है। ये रखने पन अउ एमा डाल दूहूँ ये दे भाजी ला, चेज भाजी ला धो के रखे रहे ना, तेला अइसे डाल देथों, ठीक है। अउ कौन कौन ला चेज भाजी अउ अदौरी बरी के साग अच्छा लगथे, कमेंट करके बताहू। मोला बहुत पसंद आथे भाई छत्तीसगढ़िया खाना ह। त संगवारी हो, ये अइसे मस्त से खो देना है। अउ ढक के ना, ढक के एकदम धीमा आंच में पकाना है। त संगवारी हो, आप मन देख सकथो, ये दे चेज भाजी ह अपन पानी ल छोड़ दे हे। त हमन ला अलग से उपरहा कोई पानी नहीं डालना है। ये चेज भाजी के पानी में मस्त से साग ह, ये भाजी अउ अदौरी बरी ह चूर जही, है ना। तो ये अइसे कम कर देथन, ये ढकना ल अइसे तोप देथन। ये देख सकथो संगवारी हो, चेज भाजी अउ अदौरी बरी के स्पेशल साग या चूर के एकदम रेडी हो गए हे खाने के लिए। तो आ जाना बिल्कुल बासी संग, इतना मिठाथे संगवारी हो, चेज भाजी अदौरी बरी के साग हा, मैं का ही बताऊं। छत्तीसगढ़ी सब्जी मन के, खाना मन के स्वाद ला एकदम यम्मी लग जथे। जय जोहार संगवारी हो, आज छत्तीसगढ़ी थाली में का बनाए हों देख सकथो। ये दे गरमा गरम भात हे और ये चेज भाजी अदौरी बरी के स्पेशल साग और गरम गरम दाल, प्याज, आमा की चटनी और मोर मिस्टर ला खाए ल दूहूँ अब, है ना। अउ संगवारी हो, देखो गरम गरम भात निकाले हव, ये दाल, छत्तीसगढ़िया स्टाइल के सिंपल खाना है भाई। हमन छत्तीसगढ़ के मन अइसने सिंपल सिंपल खाना खाथन। अउ अदौरी बरी के स्पेशल साग, बरी टूट गे हे ना, अइसे। और इसको दे देते हैं प्याज। चल जी संगवारी, खा के बताबे कैसे लगत आज के खाना ह। जबरदस्त। जबरदस्त। एक नंबर के भाजी। अच्छा, आज के खाना कैसे हो रखे? मस्त। अच्छा, ऐसे देख सकते हो, मोर मिस्टर खावत हे अउ मोरो बर निकालत हव भात। न जी संगवारी? नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का, छत्तीसगढ़िया खाना हा भैया, नंदा जाही का, रा, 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 रा। मोर बर प्याज नहीं रखेस, पूरा खा देस। सिंपल दाल ज्यादा पसंद आथे ना, ज्यादा मसाले वाला हमन ह नहीं खावन। चिपू रे, मिर्चा ल चाब डरेस का? मोर मिस्टर खा डरिस, मोला भूख लगत, महू खात हूँ। लो, आपो मन आ जाओ खाए बर। एक नंबर लगा दाल भात, आमा के चटनी। अदौरी बरी टूट गए भाई। एक नंबर हो रखे आज के खाना ह। चले ह। कांदा हले निकल जाथे, लेकिन चिरपुर रहिथे ना, सूखा मिर्ची में बघारबे ना, तेज भाजी ला एकदम मिठाथे। देखने फोरन उबालथे, मस्त लगथे, यम्मी यम्मी। ये रे, अदौरी बरी। संगवारी हो, कौन कौन ला चेज भाजी, अदौरी बरी पसंद है, कमेंट करके बताना। हमन तो बनाते रहथन, है ना? और आज के अदौरी बरी चेज भाजी वाले ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताना। संगवारी हो, चैनल में नवा हो त वीडियो लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू और ढेर सारा मया दुलार दिखाना। इंस्टाग्राम, फेसबुक में भी फॉलो कर लूहू और मिलहूँ आप मन से अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।